मनुष्य सदकर्म करेला तो ओकरा आत्मा व जीवन के उन्नति होला, आ नइखे करत तो ओकर आत्मा पतित होके देश व समाज के व्यवस्था से दुख प्राप्त भइला के साथ ईश्वर के कर्म फल व्यवस्था व दंड व्यवस्था से भी दुख पावेला। अतः सब केहू के ऋषि दयानंद जी के ग्रंथ के स्वाध्याय अनिवार्य रूप से जीवन के ब्रह्मचार्य आश्रम सहित गृहस्थ आश्रम में अवश्य मेव करे के चाही। मनुष्य के शुभ कर्म के संचय न्यून भइला से ओकरा परलोक में दुख भोगे के पड़ सकता। अगर ग्रंथ से हमनी फायदा उठावतानी सन तो हमनिए के कल्याण बा, आ अगर ग्रंथ से फायदा नइखी सन उठावत तो हमनिए के घाटा बा।